न्यूज प्रहर के प्रायोजक हैं AIEMP नॉलेज कैंपस ट्रैक एंड ड्राइव, मिश्रा नर्सिंग इंस्टीट्यूट ऑफ आसनसोल, श्री जानकी स्टोर, BN घाटी मेंस शॉपिंग, BN घाटी, श्रीनाथ मार्बल, धनबाद वाले आसनसोल का सबसे बड़ा मार्बल शोरूम, ফার্নিচার ওয়ার্ল্ড নিয়ে এসেছে এক্সক্লুসিভ ফার্নিচার, मोहन द फैमिली स्टोर, श्री बालाजी फैशन, हर घर की पसंद। आसनसोल नॉर्थ पॉइंट स्कूल। हॉकरों के विरोध के आगे झुका आईएसपी प्रबंधन, अतिक्रमण हटाओ अभियान बीच में ही रोकना पड़ा। दुर्गापुर में बुलडोजर पर सियासत गरमाई, टीएमसी ऑफिस टूटा, सीपीएम ने रोकी कार्रवाई। पश्चिम बर्धमान को दूसरा और कुल्टी को मिला पहला मंत्री, डॉक्टर अजय पोद्दार के शपथ लेते ही भाजपा कार्यकर्ताओं में जश्न। मैं अजय कुमार पोद्दार 1 जून से महिलाओं को मिला सरकार का बड़ा तोहफा, सरकारी बसों में मुफ्त यात्रा शुरू। भाजपा विधायक का बड़ा दावा, कब्रिस्तान की जमीन पर बना है टीएमसी का पार्टी कार्यालय। बानपुर में हाकरों के संयुक्त विरोध के सामने आखिरकार आईएसपी प्रबंधन को पीछे हटना पड़ा। सोमवार को अवैध कब्जा हटाने के लिए शुरू किया गया अभियान बीच में ही रोककर अधिकारियों को वापस लौटना पड़ा। आईएसपी के एक अधिकारी ने बताया कि वे प्रबंधन के निर्देश पर अतिक्रमण हटाने पहुंचे थे, लेकिन स्थानीय लोगों के विरोध के कारण फिलहाल अभियान स्थगित कर दिया गया। আমার বাপের বাপ থেকে আটকানো হয়নি, 1 মাস হয়েছে বাচ্চারা। আমার দোকান কি হয়েছে না হয়েছে এই বাচ্চারা কে বলেন? ছোট ছোট বাচ্চাদেরকে দেখো না কেন মদ খাচ্ছে, গাঁজা খাচ্ছে, ওদের জন্য কিছু করো। এই যেখানে রোজগার করে খাচ্ছে তাদেরকে শুধু ভাষা বলে চাচ্ছে। এটা উচিত করবে ইসকো লোহা চোর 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 চুরি করে ফুটবল দিল। আরে প্রথমে জায়গা কর, জায়গা করে ফেলতে আসি, প্রথমে বল জায়গা দিতে। হ্যাঁ हालांकि उन्होंने कहा कि इस मामले में आधिकारिक टिप्पणी करने के लिए वे अधिकृत नहीं है। क्या डिसीजन क्या हुआ? देखिए, मुझे मीडिया में ऐसा कुछ नहीं बोलना है। मीडिया में जो कुछ भी है आप लोग तो अभी तोड़ने के लिए आए थे, तो क्या ऑफिशियल फोरम जो हमारा PR है उसके माध्यम से आपको जानकारी मिलेगी। एक अभियान जो इंक्रोचमेंट के अगेंस्ट चल रहा है ये जारी है। जो भी अनऑथोराइज है आपके माध्यम से भी मैं बोलता हूँ कि वो अपना जगह खाली करें और कंपनी उस जगह को रिक्लेम करेगी। अभी खाली अगर नहीं किया गया तो मुझे कुछ नहीं बोलना है। घटना घटी सर, क्या हुआ है? नहीं, आप खुद देख रहे हैं क्या हुआ है, इसमें मुझे कुछ नहीं बोलना है। एक ऑफिशियल स्टेटमेंट आएगा। अभी लोग जाम कर दिए हैं। आप लोग अभी सर रोड पूरा ब्लॉक किया है, बंद कर देंगे। अभी काम बंद कर दिया गया, बुलडोजर बंद कर दिया, चलना बंद कर दिया गया क्या? ये इसके अलावे बाकी लोकेशंस भी आज हमारे प्लान में है, वहाँ हम जाएंगे और अपने एक्शन को कंटिन्यू रखेंगे। वहीं सीपीएम नेत्री शिल्पी चक्रवर्ती ने कहा कि आईएसपी का आधुनिकीकरण स्वागत योग्य है, लेकिन जिन लोगों के ज़मीन पर यह कारखाना बना और जो दशकों से यहाँ व्यवसाय कर रहे हैं उन्हें बिना वैकल्पिक व्यवस्था को हटाया नहीं जा सकता। उन्होंने आरोप
उन्होंने आरोप लगाया कि क्षेत्र की विधायक एवं राज्य मंत्री अग्निमित्रा पाल ने भी हॉकरों की समस्या पर ध्यान नहीं दिया। उन्होंने स्पष्ट कहा कि जब तक प्रभावित हॉकरों के लिए दूसरी जगह की व्यवस्था नहीं की जाती तब तक उन्हें हटाने की किसी भी कोशिश का विरोध जारी रहेगा। দেখুন, এটা অত্যন্ত দুঃখজনক ঘটনা। বার্নপুরে এত টাকা ইনভেস্ট হবে আর বার্নপুরের মানুষের গায়ের ওপর দিয়ে বুলডোজার চালাবে। আমরা এর প্রতিবাদে ডিএমকে বলেছি, আমরা পুলিশ কমিশনারকে গতকালও আমরা একটা মেসেজ করেছি, আমরা ইসকো অথরিটির সাথে কথা বলেছি, টাউন অফিসে যারা ম্যানেজমেন্ট তাদের সাথে আমরা কথা বলেছি। আগের দিন ওয়ার্কাররা সবাই ছিল এখানে, যারা মালিক দোকানের প্রত্যেকে ছিল, কিন্তু বিজেপি এবং বিএমএস এরা দুটো দল মিলে এই আন্দোলনটাকে ওরা ভেঙেছে। কারণ ওরা ভয় পেয়েছে যে এই করে খাওয়া দোকানদাররা তারা যদি সুবিধা পেয়ে যায়, একজোট হয়। আমরা বলেছিলাম ইসকো বাঁচাও আন্দোলনে কোনো ঝান্ডা ছিল না, সব ঝান্ডা একত্রিত হয়ে ইসকোকে সেল আইএসপি করেছিল। আর আজকে বার্নপুর বাঁচানোর জন্য কোনো ঝান্ডার প্রয়োজন নেই, মেহনতি মানুষ দোকানদাররা ঐক্যবদ্ধ হবে, আমরা সেই জন্য বলেছিলাম। কিন্তু যেহেতু মাননীয় এখানকার নির্বাচিত ক্যাবিনেট মন্ত্রী, ওরা বিশ্বাস করেছিল, প্রাণ ভরে ভোট দিয়েছিল যে আমরা আমরা আশ্বস্ত হতে পারি, উনি বলেছেন ভাঙবে না। কিন্তু আমরা বারবার এদেরকে বোঝানোর চেষ্টা করেছিলাম যে ভাঙবে, কিন্তু কারণ ম্যানেজমেন্ট বলেছে, দোকানের লোকেরা যারা মালিক তারা একটা অংশ বুঝেছিল যে ভাঙবে, কিন্তু যেহেতু ওদের মধ্যে দুটো ভাগ বিশ্বাসের ক্ষেত্রে হয়েছিল, তার জন্য আমরা বলেছিলাম যে আমি এবারের বিধানসভা নির্বাচনে রুটি রুজির কথা বলেছিলাম। আমি বলেছিলাম যে দিদি আপনি জিতেছেন, আপনি এদের রুটি রুজি বাঁচিয়ে আরো বেশি করে মানুষের মনে জিতে জায়গা করুন। কিন্তু দিদি গতকাল এসেছেন, বার্নপুর ক্লাবে উনি অনুষ্ঠানে ছিলেন, কিন্তু এত গরিব মানুষ ওখানে তখনও গেছিলেন, দিদির কথা কিন্তু রাখলো না। ম্যানেজমেন্টের সাথে প্রশাসন যদি না থাকে, আমার দোকান কর্মচারী দোকানের মালিক ভাইদেরকে এই কথা বলতে পারি, তাহলে এত বড় সাহস হয় না বার্নপুরের বুকে বুলডোজার চালাবে আর ইসকোর ইনভেস্টমেন্ট হবে। ইসকো তৈরি হয়েছে বার্নপুরের লোকের দেওয়া জমিতে, সেই জমিতে আজকে যখন সেকেন্ড ফেজ মডার্নাইজেশন মিলিয়ন টন হচ্ছে ইস্পাত তৈরি হবে, এখানে লক্ষ টাকা মাইনে এক একজন ওয়ার্কারের। আমরা বলেছিলাম বসুন, টাইম দিন, এক একজন দোকান পিছু একটা করে চাকরি এবং পুনর্বাসনের ব্যবস্থা, ছাই কাদাটা খালি আছে, 1 মাস লাগবে যুদ্ধকালীন তৎপরতায় টিনের ছাউনি করে যতগুলো দোকান আছে, নিয়ার আবার 2000 সামথিং দোকান আছে, তাদের পুনর্বাসনের ব্যবস্থা করুন। দিদি পারতেন, কিন্তু আমাদের যারা ভাইরা ছিলেন, ভাইরা এখানে শান্তিপ্রিয় মানুষ, ওরা কোনো ঝান্ডা দেখে না, কোনো দল দেখে না। আমি বলেছি এই মানুষের রুটি রুজি স্বার্থে এই আজকে যে বুলডোজার এনেছে, এটা বার্নপুরের ইতিহাসে কোনোদিন হয়নি। ছেলে মেয়ে নিয়ে কি রাস্তায় বসবো? আমরা এখানে বসবো। এখন তো ওরা এসেছিল ভাঙবার জন্য, তো এখন আপনাদের কি বলে পড়ে গেল? আমাদের জায়গা দেবে, আমরা নিজেরা ছেড়ে দেবো, দেবে না তবে না, তাতে মার খেতে হয় খাবো, ওরাও মার খাবে, শুধু আমরা তো নয়, ওরাও খাবে। ওদের যেটা জানা যাচ্ছে যে এর পরবর্তীকালে যখন আসবে, কিন্তু এবার বিশাল ফোর্স নিয়ে পরে ভাঙবার জন্য আসবে। দেখা যাক, পাবলিকের থেকে যদি ফোর্স বড় হয় তাহলে আর ভোট আর এইসব তাহলে বেকার, সেটাই জানতে হবে। এতদিন আমরা দোকান করেছি, কিছু হয়নি, এখন এই সরকার এসে কেন হলো? এটা কেন হলো? 35 বছর তাহলে আমরা নিজের বাস থেকে এনেছি নাকি? এই নিয়ে এসে খাবো কি? রাস্তা দাঁড়াবো আমরা? এই যে এতদিন ধরে যে আপনারা ডেপুটেশন দিলেন, কোনো কিছু কানে দেয়নি, বাচ্চাদের বলে দেবেন কোনো কানে যায়নি। दुर्गापुर के मारकोनी इलाके में तृणमूल कांग्रेस के पार्टी कार्यालय पवित्र चटर्जी स्मृति भवन को दुर्गापुर स्टील प्लांट डीएसपी प्रबंधन ने बुलडोजर चलाकर ध्वस्त कर दिया। इस कार्रवाई को लेकर राजनीतिक हलकों में चर्चा तेज हो गई। वहीं महिषासुर इलाके में डीएसपी की जमीन पर बने सीपीएम के एक पार्टी कार्यालय को हटाने के लिए जब डीएसपी प्रबंधन पहुंचा, तब सीपीएम कार्यकर्ताओं और समर्थकों के साथ उनकी तीखी बहस हो गई। स्थिति तनावपूर्ण होने पर अंततः डीएसपी अधिकारियों को वहां से वापस लौटना पड़ा। আপনি পাড়া বসে জিজ্ঞেস করে দেখুন, এটা পার্টি অফিস না, এটা ক্লাব। এইখানে বাচ্চাদের ক্লাস হয়,
এটাকে ভাঙবেন না। যে অর্ডার আছে আমরা সেটা ইমপ্লিমেন্ট করার জন্য আছে। যদি এ হয় আপনারা ডিএসপির সঙ্গে কথা বলুন। আমি বলি ভয় কেন দেখাবো আপনাদেরকে? শোনেন, পুলিশ হচ্ছে সরকারি অর্ডার ইমপ্লিমেন্ট করার জন্য একদম। আপনার যদি ওনারা ভাঙে ভালো, ওনার যেটা হবে ওনাদের ব্যাপার, ঠিক আছে? আমরা ওনাদের সঙ্গে আছি অ্যাকম্পানি করার জন্য, অন্য কিছু না। सीपीएम नेताओं का कहना है कि किसी भी प्रकार की बेदखली या ध्वस्तीकरण की कार्रवाई से पहले संबंधित पक्ष को उचित नोटिस दिया जाना चाहिए। उनका आरोप है कि निर्धारित प्रक्रिया का पालन किए बिना कार्रवाई नहीं की जानी चाहिए। उन्होंने मांग की है कि प्रशासन सभी मामलों में नियमों और कानूनी प्रक्रियाओं का पालन सुनिश्चित करे। घटना के बाद इलाके में राजनीतिक माहौल गर्म है। দেখুন, এটা একটা গণতান্ত্রিক দেশ, গণতন্ত্রটাকে রক্ষা করতে হবে। সেই গণতন্ত্রকে রক্ষা করা অনুযায়ী আমাদের এটা ইন্ডাস্ট্রিয়াল বেল্ট, সেই ইন্ডাস্ট্রিয়াল বেল্টে ট্রেড ইউনিয়ন বেস জায়গা, সেখানে সব ধরনের 7-7টা ট্রেড ইউনিয়ন আছে। আমাদের যত কিছু অ্যাক্টিভিটি হয়, ভালো হোক বা আরও কিছু হয়, যে আরও কিছু অ্যাক্টিভিটি করতে হবে, সবগুলো আলোচনার মাধ্যমে হয়, তার একটা ক্রাইটেরিয়া ঠিক হয়। সেখানে আমরা পরিষ্কার করে একটা কথাই বলছি যে পুলিশকে বলছি, আপনাদের প্রশাসনিক স্তরে সমস্ত রাজনৈতিক দল আছে, সেই রাজনৈতিক দলগুলোর সঙ্গে আলোচনা করুন। আর আমাদের ট্রেড ইউনিয়ন স্তরে, ট্রেড ইউনিয়ন যেখানে যা আছে, ট্রেড ইউনিয়ন স্তরে আলোচনা করে আপনারা ঠিক করুন যে এই ক্রাইটেরিয়া বেসিসে সমস্ত আনঅথরাইজড জায়গা ভাঙছে। তা সেই ক্রাইটেরিয়াটা ঠিক হবে, আলোচনা হবে, গণতান্ত্রিক পরিবেশে আলোচনার মধ্যে থেকে দাঁড়িয়ে সমস্ত বিষয়টা আমাদের আলোচনার মধ্যে চাইছি। আমরা জোর জবরদস্তি কোনো কিছু হওয়ার বিরুদ্ধে, জোর জবরদস্তি করা যাবে না। কেন জোর জবরদস্তি, এটা একটা গণতান্ত্রিক জায়গা, সবার মতামত আছে, বিভিন্ন পরিবেশ আছে, পরিস্থিতি আছে, সবটাকে যদি আমাদের সুস্থভাবে রাখতে হয় তাহলে আমাদের এই আলোচনার জায়গাটাকে খোলা রাখতে হবে। এইটাই কি মনে হচ্ছে কোনো রাজনৈতিক কারণে এগুলো ভাঙা হচ্ছে? না, রাজনৈতিক কারণ কি? আমরা তো পরিষ্কার বললাম, সর্বস্তরে ট্রেড ইউনিয়ন, পুলিশকে বললাম, সর্বস্তরে রাজনৈতিক দলগুলোকে মিলে আলোচনা করে ক্রাইটেরিয়া ঠিক করে ভাঙা। प्रतिष्ठित अंग्रेजी माध्यम के आसनसोल नॉर्थ पॉइंट स्कूल में नर्सरी से क्लास 9वीं और 11वीं के लिए प्रवेश खुला है। ऑनलाइन नामांकन की भी सुविधा। स्कूल में सारी आधुनिक सुविधाएं उपलब्ध हैं। एयर कंडीशन कंप्यूटर लैब, एयर कंडीशन ऑडिटोरियम, स्विमिंग पूल, पूरे स्कूल कैंपस में सीसीटीवी निगरानी, स्कूल ट्रांसपोर्ट की भी सुविधा। संपर्क करें आसनसोल नॉर्थ पॉइंट स्कूल में। आसनसोल के प्रसिद्ध वस्त्र प्रतिष्ठान पीएन घाटी का पीएन घाटी मेंस शॉपिंग अब सज धज कर तैयार है नए रूप में। पुरुषों के शादी विवाह के परिधान का विशाल भंडार, शेरवानी, कुर्ता पैजामा, जोधपुरी सूट, साफा, पगड़ी से लेकर रंग बिरंगे ब्लेजर तक। तो अगर आपको करना है विवाह के परिधानों की खरीदारी, चले आइए आसनसोल नगर निगम कार्यालय के विपरीत पीएन घाटी मेंस शॉपिंग, जीटी रोड, आसनसोल। जब जीवन की हो नई शुरुआत तो श्री बालाजी फैशन है आपके साथ। ब्राइडल एथनिक वेयर के लिए आसनसोल में जाना माना नाम श्री बालाजी फैशन। दुल्हन के लिए खूबसूरत रंगों का लहंगा और आकर्षक गाउन, दुल्हन की बहन को खूबसूरत बनाए लहंगा फ्रॉक, दुल्हे के लिए मान्यवर के विविध रंगों वाले शेरवानी, एथनिक वेयर, फैशनेबल मेंस सूट से मिले दुल्हे के भाई को नया लुक, वेडिंग और पार्टी के लिए कढ़ाईदार बनारसी और सिल्क साड़ियाँ। तो देर किस बात की, आज ही आए श्री बालाजी फैशन, हर घर की पसंद, जीटी रोड ऑपोजिट सुभाष सिनेमा, आसनसोल। सब परिवार पधारे मोहन द फैमिली स्टोर और करे आनंद के साथ खरीदारी, घर में लाए खुशियों की सौगात। मोहन द फैमिली स्टोर लेकर आया है बच्चों, युवक युवतियां, महिलाएं और पुरुषों के लिए लेटेस्ट डिजाइन के रंग बिरंगे मन लुभावन परिधान, युवतियों के लिए आकर्षक कुर्ती से, महिलाओं के लिए प्योर सिल्क की साड़ियाँ, दुल्हन के लिए लहंगा तो दूल्हे के लिए शेरवानी। मोहन द फैमिली स्टोर, जीटी रोड, अपोजिट मेन पोस्ट ऑफिस, आसनसोल। अगर आपको चाहिए ई बाइक यानी इलेक्ट्रिक साइकिल तो चले आइए आसनसोल चिड़डंगाल स्थित ट्रैक एंड ट्रायल। यहाँ मिलेगी ई मोटर की वाइपर जो है एक दमदार ई बाइक, साथ ही खूबसूरत फोल्डिंग ई साइकिल, डूडल भी। स्कूली बच्चों के लिए टॉप, बीएसए, हरकुलस जैसी ब्रांडेड कंपनी के ई बाइक भी उपलब्ध है। तो जल्द चले आए सुधा उद्योग। मैं अजय कुमार पोद्दार, पश्चिम बंगाल विधानसभा का सदस्य
राज्य में परिवर्तन के बाद बने पहले भाजपा सरकार में पश्चिम बर्धमान जिले के 2 मंत्री मिले हैं। अग्निमित्रा पाल के बाद कुल्टी के विधायक एवं लोकप्रिय भाजपा नेता डॉक्टर अजय पोद्दार ने सोमवार को लोक भवन में पश्चिम बंगाल सरकार के मंत्री के रूप में शपथ ग्रहण की। उनके मंत्री बनने की खबर से पूरे कुल्टी विधानसभा क्षेत्र में खुशी की लहर दौड़ गई। कुल्टी मंडल 1 भाजपा कार्यालय में कार्यकर्ताओं और समर्थकों ने ढाक ढोल बजाकर जश्न मनाया। इस दौरान गेरुआ अबीर उड़ाया गया, पटाखे फोड़े गए और लोगों के बीच मिठाइयाँ बांटी गई। जय श्री राम। भाजपा नेताओं और कार्यकर्ताओं ने क्षेत्र के प्रसिद्ध छिन्नमस्तिका मंदिर में पूजा अर्चना कर डॉक्टर पोद्दार के सफल कार्यकाल की कामना की। भाजपा कार्यकर्ताओं का कहना है कि कुल्टी के इतिहास में पहली बार कोई विधायक मंत्री बना है। उनका विश्वास है कि अब क्षेत्र के लंबित विकास कार्यों को गति मिलेगी और जनता को इसका लाभ मिलेगा। डॉक्टर अजय पोद्दार के मंत्री बनने से भाजपा समर्थकों में खासा उत्साह देखा जा रहा है और इसे कुल्टी क्षेत्र के लिए एक महत्वपूर्ण उपलब्धि माना जा रहा है। আজকের উৎসব আমাদের যে ভারতীয় জনতা পার্টির কুল্টি বিধানসভার বিধায়ক যিনি 40 বছরেরও বেশি সময় নিজের জীবনের সময়টা ভারতীয় জনতা পার্টি এবং আরএসএসকে দিয়েছেন, সেই বিধায়ক উনি দ্বিতীয়বারের বিধায়ক হয়ে আমাদের রাজ্যে সরকার আসার পর উনি মন্ত্রী পূর্ণমন্ত্রী হলেন, সেটা আমাদের গর্বের বিষয়। সেই জন্য আজকে সমস্ত আমরা কার্যকর্তা মিলে আজকে ছিন্নমস্তা মায়ের মন্দিরে পুজো দিয়ে আজকের এই দিনটাকে আমরা পালন করলাম। তো এটা তো হওয়ারই কথা। আমরা তো আমাদের যে আগ্রহ, আমাদের যে উন্মাদনা, সেটা তো আমরা এতদিন ধরে নিজেরা সংযত রেখেছিলাম। আজকে আমাদের যে বিধায়ক অজয় কুমার পোদ্দার মহাশয়, তিনি আজকে মন্ত্রিত্ব পদে গ্রহণ করেছেন, শপথ নিয়েছেন। অতএব আমরা কেন আজকেই তো আমরা উল্লাস আমাদের দেখাবো এবং কার্যকর্তাদের বলছি সবাই ভালোভাবে থেকে আমার যারা কর্মী আছে সবাই आनंद। वहीं दूसरी ओर आशा थी कि चुनाव प्रचार के दौरान गृह मंत्री अमित शाह को घोषणा के अनुसार जितेंद्र तिवारी को महत्वपूर्ण जिम्मेदारी मिल सकती है, लेकिन मंत्रिमंडल विस्तार में उन्हें जगह नहीं मिली। गत चुनाव में तिवारी का थोड़े वोट से रह गया है, इस बार तिवारी को जिताकर भेजो, हम उसको बड़ा आदमी बनाएंगे भाई, बड़ा आदमी बनाएंगे। पांडेश्वर स्थित तिलाबनी कोलेरी में सोमवार को जमीन के बदले नौकरी की मांग को लेकर भूमिदाता परिवार ने जोरदार प्रदर्शन किया। प्रदर्शनकारियों ने कोलेरी के उत्पादन और कोयला परिवहन बंद कर दिया, जिससे कामकाज प्रभावित हुआ। आंदोलनकारियों का आरोप है कि वर्ष 2018 से ईसीएल प्रबंधन नौकरी देने के आश्वासन देता आ रहा है, लेकिन अब तक अधिकांश भूमिदाता परिवारों को रोजगार नहीं मिला। उनका कहना है कि सैकड़ों परिवारों ने अपनी जमीन कोलेरी परियोजनाओं को दे दी थी। भूमिदाताओं ने चेतावनी दी है कि यदि अगले 15 दिनों के भीतर उनकी मांगों का समाधान नहीं किया गया तो वे और बड़े आंदोलन का रास्ता अपनाएंगे। इस मामले में कोलेरी प्रबंधन की ओर से कोई आधिकारिक प्रतिक्रिया नहीं मिली है। আন্দোলন অনেকদিন ধরেই চলছে। 2018 থেকে প্লট শিডিউল হওয়ার পর থেকে প্রতিশ্রুতি দিয়েছিল যে জমি অধিগ্রহণ করার পর খনন কার্য হওয়ার পর এবং প্রত্যেকটা চাকরি আগে হবে, তারপর খনন কার্য হবে। তো প্রতিশ্রুতির পর প্রতিশ্রুতি ইসিএল কর্তৃপক্ষ দিয়ে গেছে, কিন্তু জমি অধিগ্রহণ না করে তারা এই পরিমাণে তারা খনন কার্য করেছে এবং তারা টালবাহানা করে যাচ্ছে এবং বারংবার আমরা চেষ্টা করেছি যে তাদের সঙ্গে সহযোগিতা করার, প্রত্যেকটা জিনিস আমরা তাদের সঙ্গে সহযোগিতা করেছি, বসেছি, কিন্তু কোনো ফল আমরা পাইনি। বারংবার আমরা বন্ধ করার চেষ্টা বন্ধ করেছি এবং তারা এসে পরে প্রতিশ্রুতি দিয়েছে, তারপরেও আমরা কোনো ফলপ্রসূ কোনো কিছু জিনিস পাইনি ইসিএল কর্তৃপক্ষের কাছে। আজকে বলছে যে এমনি অধিগ্রহণ না করে খনন কার্য করেছে, অথচ আমাদের দিক থেকে কোনো রকমভাবে কোনো সাহায্য তারা করছে না। কোনো রকম কোনো আশ্বাসন দিয়েছে, কিন্তু তার কোনো ফল আমরা এখনো পর্যন্ত পাইনি। কতজন জমিদাতা ভুক্তভোগী এখানে? প্রায় 550-600 জন আছে। पश्चिम बंगाल सरकार की पहल पर 1 जून से राज्य भर में सरकारी बसों में महिलाओं के लिए निःशुल्क यात्रा सेवा शुरू हो गई है। सोमवार सुबह से यह नई व्यवस्था लागू होने के साथ ही आसनसोल, दुर्गापुर समेत विभिन्न क्षेत्रों में बड़ी संख्या में महिलाओं ने इसका लाभ उठाना शुरू कर दिया। परिवहन विभाग के निर्देशानुसार सरकार द्वारा मान्य किसी भी वैध पहचान पत्र को दिखाने पर महिला यात्रियों को मुफ्त टिकट दिया जा रहा है। बस कंडक्टर पहचान पत्र की जाँच के बाद जीरो वैल्यू टिकट जारी कर रहे हैं। आसनसोल बस स्टैंड
कैंट में इस योजना का औपचारिक शुभारंभ जिला शासक एस पूर्णावलम, विधायक कृष्णेंदु मुखर्जी, विधायक अरिजीत रॉय तथा अन्य सरकारी अधिकारियों की उपस्थिति में किया गया। इस अवसर पर विधायक कृष्णेंदु मुखर्जी ने कहा कि राज्य सरकार की यह पहल महिलाओं की दैनिक यात्रा को अधिक सुविधाजनक और किफायती बनाएगी। यही दुर्गापुर में आयोजित कार्यक्रम के दौरान विधायक लक्ष्मण गुरुई, जितेंद्र तिवारी और चंद्रशेखर बनर्जी उपस्थित रहे। সরকারি বাস ফ্রি কি আর বলবো, খুব ভালো যাতায়াত করতে সুবিধা, একটু সুবিধা পেলে ভালো হয় আর কি বলবো। সাশ্রয় হবে কি, যেখানে তেলের দাম বেড়েছে সেখানে আপনারা ফ্রিতে যাবেন। ভালোই হবে, সুবিধা হলো, খরচও বাঁচলো, মেয়েদের যাতায়াতের সুবিধাও হলো। ভালোই লাগছে। তো এখন দেখি, এখন চালু হোক, সবে চালু হয়েছে আজকে থেকে। এখন কবে কিরকম চলে, কিরকম এইভাবে যেতে পারে মেয়ে ছেলেরা দেখি, তবে তো বলতে পারবো। এই আসানসোলের বাস স্ট্যান্ডের এই যে আজ থেকে যেটা আমাদের পশ্চিমবঙ্গ সরকারের 1 জুন থেকে যেটা সমস্ত সরকারি বাসে মহিলাদের যেটা ফ্রি ট্রাভেল এই প্রকল্প এটা আজ থেকে চালু হচ্ছে সারা পশ্চিমবঙ্গে। আমরা সব আমাদের জেলাতে দুটো জায়গায় এই অনুষ্ঠানটা করছি। দুর্গাপুর এসটিসি টার্মিনাসে এই অনুষ্ঠানটা হচ্ছে, আর আসানসোলে আমাদের আসানসোল বাস টার্মিনাসে এই অনুষ্ঠানটা হচ্ছে। একটা বিশেষ দিন, নারী সশক্তিকরণ, মহিলা সশক্তিকরণের আরেক ধাপ আমরা এগিয়ে গেলাম। মাননীয় মুখ্যমন্ত্রী শুভেন্দু অধিকারী নেতৃত্বে যে সরকার তৈরি হয়েছে এবং ওনার যে কমিটমেন্ট, উনি যে কমিটমেন্টগুলো করেছিলেন নির্বাচনের আগে, একে একে সমস্ত ওনার জিনিসগুলো, ওনার কথাগুলো সফলভাবে পরিবেশিত হচ্ছে সাধারণ নাগরিকদের মধ্যে। উদ্যোগ তো নেওয়া হয়েছিল, ইলেকশনের আগে ম্যানিফেস্টোতে বলেছিলাম যে যে কাজগুলো করবো আমরা, সরকার 18 দিনের মধ্যেই সেই কাজ পূরণ করলো। মানে মুখ্যমন্ত্রী ধন্যবাদ, তিনি মহিলা ক্ষমতায়নের কথা বলেছিলেন। আজ 1 তারিখে বাসের মানে 0 ব্যালেন্স টিকিট দিয়ে আমরা প্রমাণ করলাম যে বিজেপি যে কথা বলে সে কথা করে। কাজ শুরু হয়েছে, ইতিমধ্যে অন্নপূর্ণা ভাণ্ডার কাজ শুরু হয়েছে, বিধবা ভাতা, বার্ধক্য ভাতা, বাসে আমাদের নয় বাসে পুরো ফ্রি, এবং হচ্ছে যে আমাদের যারা যুবক এবং যুবতীরা যারা পরীক্ষা বসবেন তাদের ফর্ম ফিল থেকে শুরু করে আয়ুষ্মান প্রকল্প শুরু করে একের পর এক কাজ শুরু হবে। একটু ওয়েট করুন। आसनसोल में विवाह की खरीदारी यानी BN घाटी आपके जीवन के सबसे सुंदर पलों का साथ निभाए। BN घाटी विवाह के लिए बनारसी साड़ियों का विशाल भंडार। BN घाटी पुरुषों के लिए आकर्षक डिजाइन वाली शेरवानी, सूट, स्टाइलिश कुर्ता का कलेक्शन, युवतियों के लिए बारीक कढ़ाईदार लहंगा, चोली इत्यादि, यानी वन स्टॉप शॉपिंग डेस्टिनेशन फॉर ऑल वेडिंग सीजन्स। आसनसोल ही नहीं, दक्षिण बंगाल में 70 सालों का सबसे प्रतिष्ठित वस्त्र विक्रेता BN घाटी, GT रोड, आसनसोल। श्री जानकी स्टोर लेकर आया है स्टाइलिश परिधानों का विशाल भंडार। साड़ी, लहंगा, सूट पीस या फिर रेडीमेड गारमेंट, शेरवानी, टी शर्ट, जीन्स, हर तरह के फैशनेबल कपड़ों के लिए पधारे श्री जानकी स्टोर, मुंशी बाजार। अपने कैरियर को दे AIEMP नॉलेज कैंपस के साथ ऊंची उड़ान। यहाँ है जॉब ओरिएंटेड उत्कृष्ट कोर्सेज, BBA, BCA और BBA इन हॉस्पिटल मैनेजमेंट। इसके साथ डिप्लोमा इन मैकेनिकल इंजीनियरिंग, सिविल इंजीनियरिंग, इलेक्ट्रिकल इंजीनियरिंग, माइनिंग इंजीनियरिंग, कंप्यूटर साइंस एंड टेक्नोलॉजी, मेटलर्जी इंजीनियरिंग। AIEMP नॉलेज कैंपस, बागबंडी रोड नियर काली पहाड़ी मोड़, आसनसोल। Misra Nursing Institute of Asansol welcomes future nurses into a journey built on knowledge, compassion and professional care. Approved by INC and WBNC and affiliated to WBUHS, the institute offers GNM and basic BSc nursing in a learning environment designed for serious academic and practical preparation.
ফার্নিচার ওয়ার্ল্ড নিয়ে এসেছে এক্সক্লুসিভ ফার্নিচার, তাও আবার ধামাকা ছাড়ের সঙ্গে। পুজো মন্দির, ড্রেসিং টেবিল, ওয়ার্ড্রপ, 3 ডোর, 2 ডোর, আলমারি, ডাইনিং টেবিল ও শুজ ড্রয়ার বিশাল সম্ভারের সঙ্গে। তাই এই নতুন বছরে আপনার ঘর সাজান স্বপ্নের থেকেও সুন্দর করে ফার্নিচার ওয়ার্ল্ডের সঙ্গে। फर्नीचर वर्ल्ड, जीटी रोड, शनि मंदिर के सामने, नूरुद्दीन रोड, आसनसोल। कब्रिस्तान को तृणमूल छाड़ेनी। रानीगंज के भाजपा विधायक पार्थ घोष ने आरोप लगाया कि आसनसोल नगर निगम के वार्ड संख्या 35 के रोनोई क्षेत्र में कब्रिस्तान की जमीन पर तृणमूल कांग्रेस का पार्टी कार्यालय बनाया गया है। भाजपा विधायक ने कहा कि टीएमसी खुद को अल्पसंख्यक समुदाय का हितैषी बताती है, लेकिन उसी समुदाय के जमीन पर कथित रूप से कब्जा कर पार्टी कार्यालय चलाया जा रहा है। उन्होंने मांग की कि टीएमसी स्वेच्छा से कार्यालय को वहां से हटाए, अन्यथा प्रशासन को कार्रवाई करनी चाहिए। वहीं वार्ड 35 के टीएमसी पार्षद अख्तरी खातून ने कहा कि यदि जाँच में यह साबित होता है कि कार्यालय वास्तव में कब्रिस्तान की ज़मीन पर बना है तो उन्हें उसे हटाने में कोई आपत्ति नहीं है। उन्होंने कहा कि यह स्वयं कार्यालय का सामान हटाकर उसकी चाबी भाजपा विधायक को सौंप देगी। पार्षद ने बताया कि यह कार्यालय 2011 से पहले सीपीएम का पार्टी कार्यालय था और बाद में टीएमसी कार्यालय के रूप में उपयोग किया जाने लगा। 35 নম্বর ওয়ার্ড রানীগঞ্জ, এই রানীগঞ্জ 35 নম্বর ওয়ার্ডে যে একটা কবরস্থান আছে, সেই কবরস্থানে তৃণমূলের পার্টির অফিস। তাহলে এখন বুঝুন যে কবরস্থানকেও তৃণমূল ছাড়েনি, তার মানে যে যে আমাদের সংখ্যালঘু সম্প্রদায়ের যেসব জায়গা আছে সেই জায়গাগুলোকেও তৃণমূল ক্যাপচার করার মানে একটা জায়গা ছিল আর কি। যাই হোক, এই ধরনের অন্যায় ভারতীয় জনতা পার্টি প্রশ্রয় দেবে না। কবরস্থানই থাকবে। সেখানে যদি তৃণমূলের কোনো পার্টির অফিস হয় তাহলে কিন্তু যারা করছে তারা ইমিডিয়েটলি সচেতন হয়ে যান, এবং কবরস্থানে যদি পার্টির অফিস থাকে তাহলে সেই পার্টির অফিসকে আপনারা ইমিডিয়েটলি সেখান থেকে আপনারা শিফট করার ব্যবস্থা করুন, না হলে কিন্তু প্রশাসন কঠোর ব্যবস্থা আপনাদের বিরুদ্ধে নেবে। ये जो पार्टी ऑफिस है, ये पार्टी ऑफिस सीपीएम का टाइम में ही पार्टी ऑफिस वो लोग किया था। तो 2011 में सत्ता में आने का बाद टीएमसी वो पार्टी ऑफिस टीएमसी व्यवहार करने लगा। उस टाइम वो इन काउंसिलर था। हम तो 2018-19 में टीएमसी में ज्वाइंट हुए। मोइन का साथ उसी ऑफिस में बैठ के काम करते रहे। जब मोइन का काउंसिलर ही गया, हम काउंसिलर बने, हम उसी ऑफिस में बैठ के काम कर रहे। एमएलए साहेब যেটা বলছেন, আমি এমএলএ সাহেবের কাছে আমার কয়েকটা জিনিস আছে, চেয়ার টেবিল এসব আছে অফিসে, আমি কালকে বের করে নেব। আমি এমএলএ সাহেবের হাতে তালাটা বন্ধ করে আমি চাবিটা দিয়ে আসবো। এমএলএ সাহেব তদন্ত করে দেখে নিক, দেখে পরে যার জায়গা আছে তাকে দিক, আমাদের তো কোনো আপত্তি নেই। আমার কটা দিন সময় আছে, 7-8 মাস সময় আছে। বাড়িতে বসে পাবলিকের কাজ আছে, পাবলিকের কাজগুলো করছি, করে দেবো। बाराबनी विधानसभा क्षेत्र के मझियाड़ा गांव में आज भारतीय जनता पार्टी के नए पार्टी कार्यालय का विधिवत उद्घाटन किया गया। इस अवसर पर बाराबनी के विधायक अरजीत राय मुख्य रूप से उपस्थित रहे और उन्होंने फीता काटकर कार्यालय का शुभारंभ किया। कार्यक्रम में भाजपा के कई वरिष्ठ नेता, पदाधिकारी एवं कार्यकर्ता मौजूद रहे। उद्घाटन समारोह को लेकर कार्यकर्ताओं में उत्साह देखने को मिला। विशेष रूप से बड़ी संख्या में महिलाओं की उपस्थिति कार्यक्रम का प्रमुख आकर्षण रही। भाजपा नेताओं ने कहा कि नया कार्यालय क्षेत्र में संगठन को और अधिक मजबूत करने तथा आम लोगों की समस्याओं का समाधान में महत्वपूर्ण भूमिका निभाएगा। कार्यक्रम के दौरान पार्टी के संगठनात्मक गतिविधियों और भविष्य की योजनाओं पर भी चर्चा की गई। তৃণমূল কংগ্রেস বিগত দিনে 15 বছর ধরে এখানে সন্ত্রাসের উপর ভর করে মানুষকে শাসিয়ে লাল চোখ দেখিয়ে দাবিয়ে রেখেছিল, কিন্তু মানুষের এই স্বতঃস্ফূর্ততা আগেও ছিল, কিন্তু তারা এই তাদের অত্যাচারের ফলে তারা প্রকাশ করতে পারেনি। এবারে পশ্চিমবঙ্গে সেই দিন ফিরে এসছে যেখানে মানুষ খোলা হাওয়ায় শ্বাস নিচ্ছে, নিজের মত ব্যক্ত করছে, নিজের অধিকার ব্যক্ত করছে। এই পরিবেশই চাই, এবং আগামী দিনে ভয়মুক্ত বারাবণীর যে ডাক আমি দিয়েছিলাম, সেই ভয়মুক্ত বারাবণীর ডাকে সমস্ত মানুষ সাড়া দিয়ে আজকে ভয়কে আউট করে ভরসাকে ইন করেছে, এবং তাদের বিধায়ক অরিজিৎ রায় নয়, তাদের এলাকার ঘরের ছেলে, পাড়ার ছেলে, গ্রামের ছেলে অরিজিৎ রায়কে তারা গ্রহণ করেছে।
न्यूज प्रहर के प्रायोजक हैं AIEMP नॉलेज कैंपस ट्रैक एंड ड्राइव, Misra Nursing Institute of Asansol, श्री जानकी स्टोर, PN घाटी, मेन शॉपिंग, श्रीनाथ मार्बल, धनबाद वाले आसनसोल का सबसे बड़ा मार्बल शोरूम। BN घाटी, ফার্নিচার ওয়ার্ল্ড নিয়ে এসেছে এক্সক্লুসিভ ফার্নিচার। मोहन द फैमिली स्टोर, श्री बालाजी फैशन, हर घर की पसंद। आसनसोल नॉर्थ पॉइंट स्कूल